जय हिंद, वंदे मातरम। दोस्तों, जी हाँ दोस्तों, आज है रिपब्लिक डे, 26 जनवरी रिपब्लिक डे, जो हमारे देश के लिए एक ऐसा दिन है कि जब अंग्रेजों से हम आजाद हुए 1947 के अंदर, तब दिन था 15 अगस्त। उसके बाद हमारे देश के लिए जो भी बंधारण यानी कि कानून हमारे देश में बना, और उस कानून को डॉक्टर बाबा साहेब भीमराव अम्बेडकर ने लोगों के सामने रखा, उसके बाद मतलब के उसी दिन से 26 जनवरी के दिन रखा था, तो उसी दिन को हम बोलते हैं रिपब्लिक डे, यानी कि हिंदी में बोला जाए तो प्रजासत्ताक दिन। तो जो हमारी प्रजा है यानी कि हमारी जो बस्ती है, वो बस्ती का सभी इंसान भारतीय लोगों का ये जो खुद का दिन है कि जिसको हम एक पर्व की तरह मनाते हैं, एक त्योहार की तरह मनाते हैं। तो दोस्तों, मैं गुजरी इसलिए इसमें कुछ गुजराती आ जाए तो माफ कर देना मुझे, मगर आज का दिन जो है हमारे देश के लिए गर्व का दिन है, और हमारे जितने भी भारतवासी है जहां पे रहते हैं उन सभी के लिए गर्व का दिन है। तो उसी बात पे मैं आपको और एक सैल्यूट देता हूं, जय हिंद। तो दूसरी बात मेरे लिए और अपने चैनल के लिए गर्व की बात, जितुपट व्लॉग्स के लिए गर्व की बात कि हमारे जितुपट व्लॉग्स के अंदर जिसको हम बार बार देखते हैं हमारे व्लॉग के अंदर, वीडियो के अंदर, कभी खाना बनाती है, कभी पढ़ती है, कभी कुछ ना कुछ काम करती रहती है, वो है हमारी खुशबू, खुशबू भट्ट, जो मेरी बेटी है। इसलिए हमारे चैनल का भी गर्व है और हमारा भी गर्व है। तो आज उसके हाथों से प्रजासत्ताक दिन यानी कि रिपब्लिक डे के दिन ध्वज वंदन का कार्यक्रम जो है उसके अंदर उसके हाथों से ध्वज लहराया गया है। तो आओ चलते हमारे गांव के स्कूल में, जो खुशबू भट्ट यानी कि हमारे चितुपट ब्लॉक्स की जो मेंबर है उसका हाथों से जो ध्वज का लहराए जाते हैं वो देखते हैं। गांव में सौ भरेली दीकरी ए फ्लैग होस्टिंग करे थे, जो ध्वज ने लहरावे थे, ए अंतर्गत आप शाला परिवार वती हार्दिक स्वागत करू छू। एक साथ खड़े हो, 20 राम सावधान, હવે હું જે બેનના હસ્તે ધ્વજ વંદન છે તેમને વિનંતી કરીશ કે તેઓ ધ્વજ તરફ આગળ આવે। બેન તમે સાથે આવો, મહેમાનો પણ સાથે જોડાય। બેનના એક સાથ राष्ट्र उसको सलामी देंगे, सलामी आम दो जैसे थे। एक साथ राष्ट्र गीत शुरू। रिपब्लिक डे प्रजासत्ताक दिवस शाटे उजा 1947 आप देश आजाद थो, तो आजादी मिली पी आ देश ने चलावा शासन करने एक व्यवस्था की जरूरत पड़ी। एक घर हो तो एम बंधारण हो, गाम होने बंधारण होने रीते देश बंधारण वगर न चले। मुंशी डॉक्टर भीमराव आंबेडकर के जो मुत्सदा समिति ड्राफ्टिंग समिति
ચેરમેન હતા જેમણે આપણું બંધારણ લખ્યું અને એનો આજે આપણે અમલ કરી રહ્યા છીએ. આ દીકરીની સલામ દેશને નામ એ છે ઇવેન્ટ આપણે અહીંયા કરી રહ્યા છે એ પણ બંધારણનો એક ભાગ છે. આ મહિલાઓ જે નોકરી કરી રહી ધ્વજ ફરકાવી રહી છે ભારતી કવર કરીને હમણાં એક આપણા દેશની કન્યા પાયલટ બની પણ ફાઈટર પ્લેનિંગ એટલે કે યુદ્ધના વિમાનની પાયલટ બની. તો આ બધું આપણા બંધારણને આભારી છે. મોગરાની મહેક હોય, ગુલાબની ભવ્યતા હોય, પારિજાતની દિવ્યતા હોય, આ ત્રણેય વસ્તુ એક ઝાકળ બિંદુમાં એકત્રિત થાય ત્યારે એક પરિવારમાં દીકરીનો જન્મ થાય. એટલે દીકરી એક જણસ મોટી છે અને માનની શ્રી નરેન્દ્ર મોદી આપણા વડાપ્રધાન એને જે આગવું મહત્વ આપ્યું છે એ ખૂબ જ ધન્યવાદનું પાત્ર છે. સૌથી પહેલી આ પહેલ ગુજરાત અને હરિયાણા રાજ્યએ કરેલી છે. સૌથી પહેલી આપણા દેશની અંદર હવે હું મારા સ્ટાફ મિત્ર પિયુષભાઈ ગોહિલને વિનંતી કરીશ કે ગામમાંથી આવનાર તમામ લોકોને અને નવી પંચાયત બોટીનું શબ્દોથી સ્વાગત કરે. 73મા ગણતંત્ર દિવસ નિમિત્તે જે આપણે બધા હર્ષો ઉલ્લાસથી જે ભેગા થયા અને આજે આપણે જેની ઉજવણી કરવા જઈ રહ્યા છીએ એવા અવસર ઉપર આપણે ગામના નવા વરાયેલા સરપંચશ્રી, ઉપસરપંચશ્રી અને માજી સરપંચશ્રી, તાલુકા પંચાયતના સદસ્યશ્રી, ગામના સભ્યશ્રીઓ, ગામના વડીલો, એ સિવાય ગામના યુવાનો, માતાઓ, બહેનો બધાનું આ તકે અમે વિઠ્ઠલપુર શાળા પરિવાર વતી હાર્દિક સ્વાગત કરીએ છીએ, શબ્દોથી સ્વાગત કરીએ છીએ. અને આજના જે 26મી જાન્યુઆરી વિશે વધારે કંઈ કેવું પડેલું નથી કારણ કે લગભગ ગોવિંદભાઈએ આપણા આચાર્ય સાહેબે બધું આપણે કીધું કે 26મી જાન્યુઆરીનો દિવસ આપણને કેમ પસંદ કરવામાં આવ્યો. તો 26મી જાન્યુઆરીના દિવસે જ આપણે આ બંધારણ કેમ અમલ કરવામાં આવ્યું એની પાછળ એનો ઇતિહાસ છે કે 1930ની અંદર જ્યારે લાહોર મુકામે લાવી નદીના કાંઠે આના પ્રણ જવાહરલાલ નહેરુએ એ સમયે 1930માં લીધા હતા અને એ દિવસ હતો 26મી જાન્યુઆરી. એટલે આ દિવસ એટલે આપણો પ્રજાસત્તાક દિવસ. પ્રજાસત્તાક દિવસ એટલે કે પ્રજાના હાથમાં સત્તા. આ પહેલા પ્રજાના હાથમાં સત્તા ન હતી કારણ કે ભારત દેશના ઇતિહાસમાં થોડા ઊંડાણમાં જઈએ તો વર્ષોથી આપણે એક અંગ્રેજોની વાત નથી કરતા લગભગ દેશને નામ વાહલી દીકરી ખુશ્બુબેન જે ભટ્ટ. આજનો દિવસ આપના માટે, આપના પરિવાર તેમજ અમસો હૃદયો ગ્રામજનો માટે ખૂબ આનંદનો દિવસ છે. આજે તારીખ 26/1/2022 પ્રજાસત્તાક પર્વની ઉજવણી જેમાં આપના હસ્તે ધ્વજવંદન કાર્યક્રમ યોજાયો. ગામમાં સૌથી વધુ અભ્યાસ કરેલ દીકરીના હસ્તે શાળામાં આ કાર્યક્રમ યોજાયો છે જે ગર્વની વાત છે. જે ગૌરવ આપને મળેલ છે આપ હજુ પણ અભ્યાસમાં પ્રગતિ કરો તેવી શુભેચ્છાઓ. આપ ગામની અન્ય દીકરીઓ માટે પણ પ્રેરણા સ્ત્રોત બન્યા છો. દીકરીઓ માટે દીવાદાંડી સમાન આપને સન્માનતા શાળા પરિવાર, શાળા વ્યવસ્થાપન સમિતિ તેમજ અમે સૌ ગ્રામજનો ગૌરવ અનુભવીએ છીએ. આપ આપના જીવનમાં ખૂબ પ્રગતિ કરતા રહો તેવી શુભેચ્છા હશો. तो दोस्तों अभी वक्त हो चला है कमेंट करने वाले का नाम पढ़ने का. तो अभी हम आपको कमेंट करने वाले का नाम सुनाते हैं. जिन्होंने दो दो बार कमेंट किया है उसका नाम सबसे पहले मैं लेता हूँ, उसके बाद एक एक बार कमेंट करने वाले का नाम. तो सबसे पहले दो दो बार कमेंट करने वाले तीन लोग है, सिमरनपुरी ब्लॉग, तमंग ब्लॉग विद फूड एंड वाचा मित्र, जिन्होंने
दो दो बार कमेंट किया, अब एक एक बार कमेंट करने वालों के नाम मैं आपको पढ़कर सुनाता हूँ। उसमें भट्ट खुशबू, श्रुति कानाबार, भौमिक भट्ट, प्रदीप मेघपरा, डीकेपी क्रिएट, व्लॉग ट्रू व्लॉग 2.0, रविराज बरेडिया, ब्लॉच आदिल, अष्टम व्लॉग पायल चुड़ासमा, सूरज डेली व्लॉग एंड नरगिस पाल सिंपल रिपोर्ट। तो दोस्तों, आपने भी हमारे इस चैनल जीतू बड़े व्लॉग्स को सब्सक्राइब किया है तो हमारे वीडियो देखते रहिए और साथ में कमेंट भी करते रहिए ताकि आपका भी नाम हमारे वीडियो के अंदर आता रहे। अभी तक आपने हमारे इस चैनल को सब्सक्राइब ना किया तो सब्सक्राइब भी अवश्य कर लीजिए। दोस्तों, आज का दिन था रिपब्लिक डे का, जो हम लोग आज छुट्टी का दिन था, मगर हमारा टाइम हो चला है वीडियो बना के आपके सामने लाने का, तो चलो हम एडिट करके आपके सामने वीडियो लाते हैं। तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम, मिलते हैं फिर अगले व्लॉग के अंदर।